మేళచరు వెంకటలక్ష్మణ కళాధరరావు నామదేశ ధర్మజ్ఞేశ్వరాజ్యలక్ష్మీనామని సాయి సుమంత్ నామదేశ సాయి సుకేశ్ నామదేశ మాతృశ్రీ సీతారత్నామని వ్యాపారం కళా హార్డ్వేర్ అండ్ శానిటరీ టైల్స్ నామదేశ సకల ఐశ్వర్య ప్రవృత్తి వ్యాపారష్టైశ్వర్యార్థం సర్వకార సిద్ధియోగిదావరహిత్యర్థం అష్టలక్ష్మీ దేవత పరిపూర్ణ అనుగ్రహ ప్రసాదహిత్యర్థం సుమనసవందిత సుందరి మాధవి చంద్ర సహోదరి హేమమయే मुनिगणवन्दितमोक्षप्रदायिनि मञ्जुलभासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुभूषितसद्गुणवर्षिणि शान्तयुते जय जय हे मधुसूदनकामिनि आदिलक्ष्मी सदा पालय माम् ऐकलकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भवमङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मंगलदायिनि अंबुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धान्यलक्ष्मी सदा पालय मां जय जय वरवर्णिनि वैष्णविमार्गविमन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये सुरगणपूजितशीघ्रफलप्रदा ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचिनि साधुजनाश्रिता पादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि धैर्यलक्ष्मी सदा पालय मां जय जय दुर्गदिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये रथगजतुरगपदादिसमाभूतपरिजनमण्डितलोकनुते हरिहरब्रह्मसुपूजितसेविततापनिवारणपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि गजलक्ष्मीरूपेण पालय माम् ऐकगवाहिनि मोहिनि चक्रिनि रागविवर्धिनि ज्ञानमये गुणगणवारिधि लोकहितैषिणि सर्वसप्तभूषितगाननुते सकलसुरासुरदेवमुनीश्वर मानववन्दितपादयुते जय जय हे मधुसूदनकामिनि सन्तानलक्ष्मी सदा पालय माम् जय कमलासिनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि ज्ञानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाज्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपदे जय जय हे मधुसूदनकामिनि विजयलक्ष्मी सदा पालय मां प्रणतसुरेश्वरि भारति भार्गविशोकविनाशिनि रत्नमये मणिमयभूषितकर्णविभूषिण शान्तिसमावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि कामितफलप्रदास्तयुते जय जय हे मधुसूदनकामिनि विद्यालक्ष्मी सदा पालय मां धिमि धिमि दिन्धिमि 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 दुन्धिमि नादसुपूर्णमये गुम गुम गुङ्गुम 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 शङ्खनिनादसुभाज्यनुते वेदपुराणे इतिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयते जय जय हे मधुसूदनकामिनि धनलक्ष्मीरूपेण पालय मां धिमि धिमि दिन्धिमि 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 दुन्धिमि नादसुपूर्णमये घुम घुम गुङ्गुम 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 शङ्खनिनादसुभाज्यनुते वेदपुराण इतिहाससुपूजितवैदिकमार्गप्रदर्शयते जय जय हे मधुसूदनकामिनि धनलक्ष्मीरूपेण पालय माम् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् यजमानस्य अष्टलक्ष्मीदेवतसहिता श्रीमन्नारायणपरिपूर्ण अनुग्रहप्रसादसिद्धिरस्तु तदास्तु।